नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो में हम बात करबो मन कुरैशी जी के नया फिल्म के बारे में। तो संगी हो, वीडियो चालू करे से पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा और वीडियो ला लाइक जरूर करिहा और वीडियो कैसे लगी ते लास्ट में कमेंट में जरूर बताहा। तो चला संगी हो, ज़्यादा समय ना लेते हुए हमन डायरेक्ट वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगी हो, जैसे कि बताना चाहत हवं कि नंबर 7 में जो हवय वो अपन फिल्म हवय लव लेटर, जो कि बहुत पहली बन के तैयार हो गे रिहिसे, लेकिन कोरोना काल के वजह से ये मूवी ला रिलीज नहीं करे गे रिहिसे। तो फाइनली एकर रिलीज डेट तो अभी पूरा नहीं आए हे, लेकिन अतका पता चल गया हवय कि एला जून के महीना में 2022 में ही रिलीज किए जाही। अब कै तारीख के रिलीज किए जाही एकर तो अभी कंफर्म डेट नहीं आए, लेकिन जब भी आही आप मन के तक जानकारी हमन जरूर पहुँचाबो। एमा कलाकार हवय मन कुरैशी जी अउ सृष्टि तिवारी, जो कि पहली बार जोड़ी लेकर आत हवय। अब देखथन ए फिल्म कतका बड़े हिट होथे अउ कतका बड़े ब्लॉकबस्टर होथे तेला। तो नंबर 6 के ओर बढ़थन। नंबर दुल्हिन उही जउन पिया मन भाए, छत्तीसगढ़ी पारिवारिक फिल्म है संगी हो मन कुरैशी जी के, जेमा स्टार कास्ट हवय मन कुरैशी, सोनाली साहरी, जेमा कि आप मन कुछ शूटिंग के लोकेशन आप मन देख सकत हव, जहाँ पे शूटिंग होत रहिस वहाँ के कुछ तस्वीर आप मन ला देखात हवन। तो संगी हो, ये फिल्म तो अभी रिलीज डेट अनाउंस नहीं होय, लेकिन जब भी होही तब जाके आप मन ला हमन जानकारी प्राप्त कर देबो। तो नंबर 5 में बढ़थन संगी हो, तो नंबर 5 में हवय साथी रे, जो कि 26 अगस्त 2022 में रिलीज होने वाला हवय, जेमा के मेन कलाकार हवय मन कुरैशी जी, मुस्कान साहू, जो कि BA first year, I love you, I love you to में दिखे गे रिहिस हे। एकदम जबरदस्त जोड़ी है। फिल्म के बारे में पहले भी वीडियो बना चुके हवं, आप मन जाके चेक कर सकत हव मोर चैनल में। तो नंबर 4 के ओर बढ़थन संगी हो, तो नंबर 4 में हवय अपन फिल्म बाजीगर, जो कि बहुत जल्द आने वाला हवय संगी हो। एकर रिलीज डेट तो अभी अनाउंसमेंट नहीं होय, जेमा मेन कलाकार रही मन कुरैशी जी, अनुकृति चौहान। एमन के जोड़ी ला तो आप मन जानते हव कि कतका बड़े ब्लॉकबस्टर साबित होथे तेला। देखथन ए फिल्म कतका बड़े ब्लॉकबस्टर साबित होथे तेला। तो नंबर 3 में हवय संगी हो इश्क कयामत, जो कि भोजपुरी भाषा में भी रिलीज किए जाही, छत्तीसगढ़ी भाषा में भी रिलीज किए जाही। वीडियो के बारे में ज़्यादा जानकारी जानना चाहत हव तो मोर चैनल में जाके आप मन वीडियो चेक कर सकत हव, वो वीडियो पहली से बन चुके हवय। तो नंबर 2 में हवय संगी हो मन कुरैशी जी के अगली फिल्म मिस्टर मजनू, जो कि 2023 में रिलीज किए जाही। एमा के मेन कलाकार के अभी तो नाम सामने नहीं आए हवय, बस पोस्टर आए हवय थोड़ा सा टाइटल वाला मिस्टर मजनू के नाम से। संगी हो, फिल्म के बारे में भी मैं वीडियो बना चुके हवं, आप मन जाके ओला भी आप मन चेक कर सकत हव। तो नंबर 1 की ओर बढ़थन संगी हो, नंबर 1 में हवय सबके चहेता फिल्म बीए फाइनल ईयर, जो कि आप मन सब इंतजार करत रहे हो, काबर कि आप मन जानते हव कि BA first year, BA second year कतका बड़े सुपरहिट साबित होय रहिसे तेला। अब देखथन बीए फाइनल ईयर कतका बड़े हिट होथे तेला। तो संगी हो, आप मन जैसे कि एमा कलाकार जानत हव मन कुरैशी अउ आजा संगवारी के लीड एक्ट्रेस दिशा जायसवाल। तो फिर मिलथन संगी हो अपन अगले वीडियो में। तो वीडियो कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताओ। असने असने वीडियो मोर चैनल में मिलत रहथे, तो अगर जानकारी अच्छा लगिस होही तो चैनल सब्सक्राइब करे, वीडियो लाइक करे, कमेंट करे। फिर मिलथन अगले वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।